जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। कुड़ू मुंडा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। बबीता कच्छप जिंदाबाद। भारत आदिवासी पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। भारत आदिवासी पार्टी जिंदाबाद। जय धर्मेस। जय धर्मेस। बहुत ही दव ले कि इन्ना सचमुच नम्है आदिवासिर गही खुद गही पार्टी, खुद गही नेतृत्व नन्ना गे ओन्टा बहुत ज्यादा जरूरत रहचा। बहुत पहले ती सोचतारआ लिया, जब एन फौज नू रहचकन तब भी सोचतारआ लिया कि नम्है खुद गही ओन्टा आदिवासिर गही पार्टी मन्ना चाहिए, ताकि नम्है इन्ना बिलौती लेखा, यानी कि टमाटर लेखा जो नाम मंजकत केरकत केरकत रहचकत कि नाम एकासे की सब्जी, हर एक टाइप की सब्जी बने, लेकिन हुरमी नू टमाटर या बिलाती जो सजना की बाद नू बिलाती की कोई भी नामे मल मनी। से लेखा इन्ना नम्है आलर नाम होरमत विभिन्न पार्टियों नू खटरकादत और खटरका की बाद नू नम्है कोई भी नामे मल मनी। इन्ना विधान सभा जो नम्है मांडर विधान सभा नू नम्है बहुत सारे संख्या रई, होरमत बग्गे रई। अन्नु हूँ एकअम भी पार्टी जीती, लेकिन कोई भी नम्है खासकर विशेषकर सरना परिवार की कोई भी नामे मल मनी, मतलब आदिवासिर की पार्टी की नामे मल मनी। से ले अक्कुन नमा गे समय रई और समझ विकसित नन्ना रई कि इन्ना नम्है मझी नू भारत आदिवासी पार्टी जो राष्ट्रीय पार्टी बरचा नम्है आदिवासीरिन ठीक नना गे, आदिवासीरिन जो हक अधिकार इदिन ठीक नना गे, और एन उल्ला और माख़ा धर्म गही, अपना समाज गही धर्म गही, सरना धर्म गही प्रति आस्था, विश्वास और एकासे नम्है आलर गे ठहराव मनो, अदिग नलख नलख करदन। तेम संगे संगे धर्म गही साथ साथ नू जो नम्है पड़हा व्यवस्था रई, आ पड़हा व्यवस्था नू ठीक नना गे एम कोशिश नना लगदम कि सचमुच पड़हा व्यवस्था और धर्म भी बहुत अच्छा मन्ना चाहिए। तो एम अक्कुन सबसे पहले इसन धर्मेस सरना एड़पा, जो इन्ना 14 ठो धर्मेस सरना एड़पा बंचका की बाद नू इसन केंद्र रई, इसन केंद्र नू बरचका रअस, आशीर्वाद होआ गे, इसन पूजा नलदस। इदिन ती पहले इस अपन पद्दन ता जो चाला रई, आ चाला टोंकन केरकस तिकली, आ चालन ती आशीर्वाद होचस, फिर शक्ति खुटा मुड़मा नू बरअर की इसन आशीर्वाद होचस, और अदिक बाद मुड़मा चौक नू एंग्है धर्मेस सरना एड़पा केंद्र रई, इसन बरचस, ई झंडा गही मझी नू, और एंग्है धर्म आयोगर रअनर, जो धर्म गही नलख नना लक्कन उल्ला माख़ा, आर इसन होरमर मेन मेन आयोगर इसन बरचका रअनर, तो बहुत ही अच्छा और बहुत ही सुंदर लग्गा लगी। सचमुच अपना समाज के धर्म ती भटकरका रअनर और अतरा अतरा मंजका रअनर, छिति छांद मंजका रअनर, आरिन ठीक नना गे नमा गे बहुत ही जरूरी रई। कथनी और करनी नू अंतर गा नाम अख़अम लगदत इन्ना होरमर बअनर के सरना गही प्रति, लेकिन ईस खुद सरना नू आशीर्वाद होचस और खुद आशीर्वाद होअर की इसन अंड़सियस। तो इसन एन बहुत बहुत शुभकामना चिअदन और धर्मेसिन और चाला आयोन एन आशीर्वाद रूप नू और चाला आयोन एन बओन की इसिन सफलता प्राप्त नना गे इस्तिकली आशीर्वाद चिके और सफल मन्ना नेका और एम होरमर गे आशीर्वाद रई, धर्म आयो धर्म बाबा और खासकर जितना भी सरना वाला रअनर और एम होरमरिन बओन की समाज गही पार्टिन समझरना रई, अक्कुन समय रई, माले नम बिखरते रओत। ताकि अक्कुन एम अम्मे चिअर की थोड़ा सा पूजा करदम। जय चाला, जय चाला। जय सरना, जय सरना। जय चाला आयो, जय चाला आयो। एम होरमम अक्कुन इन्ना भारतीय आदिवासी पार्टी गही इन्ना मांडर विधानसभा प्रत्याशी जागृत धर्म बाबस बरचका रअस। इय्यन्ती इस्तिकली सफल मना गे आशीर्वाद चिके। धर्मेस गही शक्ति, चाला आयो गही शक्ति, जितना भी नम्है शक्ति रई, करम मन्ने गही, धर्म मन्ने गही, फिर सीधा ककड़ो लाता गही, उर्मी शक्ति साथ चिआ नेका, और संगे संगे नम्है जितना भी कुँड़ुख़ भइयोर गही, आदिवासी भइयोर गही, दव से अकल कुलरना लेखा और अपना समाज गही पार्टिन समझरार की आर्थिक रूप नू, मानसिक रूप नू, विचारिक रूप नू और राजनीतिक रूप नू मजबूत मना गे आशीर्वाद चिआ नेका। जय सत धर्मेस, एम्है अम्मे चिअना पत्तर के और आशीर्वाद चिके। हे चाला। चाला आयो, हे चाला आयो, हे सत धर्मेस, हे सत धर्मेस, एम दवले से आशीर्वाद नेआलदम। आशीर्वाद नेआलदम। एम्है होरमर गही पूजन पत्तरके और सफल मना गे धर्मेसिन सारना एड़पा ती आशीर्वाद चिके। जय चाला, जय सरना, जय सत धर्मेस, जय सत धर्मेस। तो ई लेखा अक्कुन जागरे धर्म बाबस इसन सारना एड़पा बरअर की आशीर्वाद होआलदस। तो सचमुच नमा गे ओन्टा ओन्टा आलर गे समझना और अख़ना की जरूरत रई। सचमुच इन्ना पड़हा सरकार जागरे धर्म बाबस राजनीतिक क्षेत्र नू ईस रेत्ता लगदस कि नम्है धर्मन जो किय्या गिरावट नू स्थिति नू बरची रई अदिन मइय्याँ नना गे इन्ना चिहुट नना लगदस। और एन बआ चाहोन कि इसन बरचका रअस तो प्राकृतिक की जो माला कमचका रई, आ प्राकृतिक मालन अत्तार की, प्राकृतिक मालन अत्तार की, एम अक्कुन संदेश चिआ बेद्दा लगदम। तो इस लेखा अक्कुन माला चिआ लगदम। जय चाला। जय चाला। तो सफल मना गे इन्ना एम इस रिश्ते के लिए आशीर्वाद चिआ लगदम। जीवन नू सफल जरूर मनोस और साथ साथ नू और टोपी भी धर्मेस सारना एड़पा गही आयो चिआ लगदम। तो इस अक्कुन इस तक राँची क्षेत्र नू उरखा लक्का। तो बहुत ही अच्छा। तो एन ओन्टा विशेष संदेश चिआ बेद्दा लगदन कि इन्ना सचमुच नम्है राष्ट्रीय पार्टी की जरूरत रहचा, क्षेत्रीय पार्टी की भी जरूरत रहचा, लेकिन इन्ना राष्ट्रीय जो पार्टी बरचा नम्है होरमा आदिवासी भइयोरिन या जितना भी आदिवासी नम्है जनजाति रअदत या विश्व नू जितना भी नम्है आदिवासी रअदत, होरमारिन अख़ना की समझना रई, जरूरत रई कि नाम प्राकृतिक ही पुजारी हिकदत, मतलब एका भी धर्मन नाम भेदभाव मा नंजकत, एका भी जातियरिन नाम घिरना मा नंजकत, लेकिन स्वयं इन्ना खत्तरका केरकत, स्वयं गही जो प्राकृतिक ही जो माला और टोपी इन्ना प्रचलन मंजकी रई, ईद आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही दिम देन रई। पहले दिन अत्ता गे भी आलर संकोच उड़ना लियर, मन पत्तर आरियर। लेकिन ईद अक्कुन बहुत ज्यादा प्रचलित मंजा केरा, कोहा से कोहा जो रअनर आर हूँ होरमर अत्ता लगनर। तो जितना विश्व में जितने भी आदिवासी समाज के लोग हैं, आदिवासी सबसे यही हम रिक्वेस्ट और यही हम आपसे बात करना चाहते हैं कि हम जितने भी आदिवासी हैं, हमको एकत्रित होके राजनीतिक रूप से मजबूत होना है, साथ-साथ हम आर्थिक रूप से मजबूत होना है और स्वयं का जो धर्म कोड है, सरना कोड है, आदिवासी कोड है और साथ-साथ में तो हम इस सुंदर समय में ये भी कहना चाहेंगे कि अगर आदिवासी कोड और सरना कोड में अगर किसी तरह से तालमेल ना हो, तो प्राकृतिक धर्म कोड भी हो, तो इसमें भी मुझे लगता है कि सहमति बन सकता है। ये बीच का कड़ी मैं निकालने का प्रयास कर रहा हूँ। और आगे थोड़ा सा दादा, आप थोड़ा सा संदेश दीजिए। होरमारिन जोहार। जोहार। जय धर्मे। जय धर्मे। तो इसन इन्ना नमा सारना एड़पा गही केंद्र शाखा मुड़मा, शाखा नंबर 1 नू एन इन्ना एंग्है विश्वास, उम्मीद और आस्था ती इसन एन इन्ना बरचकन। तमाम नेता पैदा मंजर, तमाम धर्म अगुवर डहरे एदाचर, लेकिन एन अलग, एन प्रकृति की पूजा हिकदन और प्राकृतिक बई संदेश चिई कि नम्है पुरखर गही, नम्है पूर्वजर गही नमा गे पूजा नन्ना चाही। नंगा नन्नर गही डहरे नू भटकरना मा चाही। इन्ना नम्है समाज जब मान बछरआ लगी, कारण इदिम रई कि नाम खुद डहरे एका बलना गही चलते जे धर्म गही अगुवा चाहे राजनीतिक अगुवाई नन्दत आद होअर की नम्है समाजन ऊखा गही डहरे नू चला कादत, गड्डी ढोढ़ा पता मा चलरई। औंगे इन्ना समाज नम्है आगे मा बढ़रआ लगी। तेन बआ चाहोन एंग्है आदिवासी भाईर ती कि नमा गे सत गही डहरे नू एकना गही जरूरत रई। अगर सत गही मार्गदर्शक एदोर, अगर सचमुच सही रओर तो अपने आप मंजिल ख़क्खरो। और इन्ना जस्ट कुछ ही दिन नू आदिवासी प्राकृतिक सरना प्रार्थना सभा गही ओरे ननर की चितरंजन ददस गही अगुवाई ती इन्ना पड़हा सरकार नंग्है पुरखर गही जे व्यवस्था रई, आद बहुत अच्छा महसूस आलर गे चिता सका लगी। से ले एन आदिवासी तमाम समाज नू एंग्है कत्थन बीजा चाहदन कि नांग इन्ना गूटी एकसार हूँ रहचकत, लेकिन अक्कु जगना गही जरूरत रई। इन्दम बआ ख़ोन एंग्है जिया ता कत्थन मुंजदन और सौंसे जिया ती जय धर्मेस। तो धर्म के प्रति या समाज के प्रति, नम्है आदिवासी के प्रति दर्द रई, पीड़ा रई और आग चलते बिना ये कोहा कदम उठबार की छोटा सा नौकरी ननर की ना, मांडर गही जो विधानसभा की जो प्रत्याशी रअनर रास आया, ईस गे बहुत ही अच्छा तरीका से नमा गे सहयोग और मदद नन्ना रई। और संगे संगे विश्व नू जितना भी आदिवासी रअनर आरिन होरमारिन बओन कि नम्है जो राष्ट्रीय पार्टी आदिवासी गही स्वयं की पार्टी की जरूरत रहचा, आद बरचा केरा, भारत आदिवासी पार्टी। इदिन होरमर सहयोग ननके, मदद ननके, इसी आशा और उम्मीद के साथ नू एन जागरे जो मांडर विधानसभा की प्रत्याशी भारत आदिवासी पार्टी ता अक्कु नया रई, इया चोच करस ते इसिन शुभकामना चिअदन। धर्मेस सरना एड़पा तरतिन बहुत बहुत शुभकामना चिअदन निंगा दादा और आशीर्वाद चिअदन कि सफल मना नेका।